नमो नमो मातेश्वरी, नमो नमो जगदम्ब, नमो नमः ज्ञानेश्वरी, नमो नमो। नमामि दुर्गा, नमामि शंकर, नमामि विष्णु सृष्टिकर्ता, नमामि गणपति, नमामि शारदे, नमामि श्री। ये भैया प्रकाश, अरे देखत हस संगवारी, आज कतका खुशी के दिन हे भैया, जोन आज हम दोनों भाई ला ये बड़े बड़े विद्वान मन के सामने आके गोठियाय के मौका मिले हे। अरे धन्य हे प्रकाश हमर किस्मत, जो आज बड़े बड़े महापुरुष के दर्शन होय बर जावत हे। अइसे मौका हर इंसान ला नइ मिले मोर भाई। ए भैया, आज जेन बात ला मैं तोला बताय बर जात हों ना कभी या, ले। ले देखे वो बड़े दाई, मैं का सोचत हों कि मोर बात ला मोर भाई हर सुनत हे, त देखे बेईमान का करत हे, कोई पता नइ चलत हे गा। एला पूछ लेथों कि करत का हे। प्रकाश, ए, अरे ये, या, ले, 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 देखे, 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 ये हर नींद में पड़े हे। वाह रे बेईमान, एला पता नहीं कि सोना अउ जगदाना कहाँ हे। अरे इसने ना हमर बड़े बड़े बुजुर्ग सियान मन कथे गा कि लात के देवता ह बात में नइ माने कथे भैया हो। लगथे एला मैं लात में जगाहूँ तब कहीं जाके जगही। प्रकाश, ए प्रकाश, अरे ए सोने वाले। तोला लागत हों रे दोखही। अउ किच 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 करथन। हम माँ टुकुर टुकुर देखत। मोला खवाथस ते मारबे ते, हाँ। अरे मैं हर गोठियावत हों गा, त वहाँ बस्ती डहन गोठियाय बर गे ले, देखे, देखे, देखे। ओहो, अरे मैं हर गोठियावत हों जी, पहिली मोर बात ला सुन ले, तहन रात भर एती ओती गली में घूमत रहिबे, अउ एकर सन ओकर सन, हाँ, हाँ। कोन, रमशीला? नहीं, मैं सुशीला। अरे ढंग से देख, मैं कोन हों तेला। जान न रे। मोला पहचान न रे भैया। पहचान न रे। मैं कोन हरों गा? ते साल्हे टोला वाला भूपेश भैया का जी। हाँ गा, मैं तो भूपेश हरों जी। जय राम भैया। जय राम भैया, जय राम, जय राम, जय राम। एक आध मुटका देथों ना ते होश में आ जाबे। कोन इसने हाथ मिलावत होही गा? मोर आघू पीछू दोनों चलथे। वइसे नहीं गोठियाय प्रकाश, सुंदर अइसे हाथ ला मिला लेथे। अरे जय राम भैया, अइसे गोठियाथे। हो जाथे न साढ़ू। ए, कस गा, हाँ। मैं तोला अब्बड़ देर के जगाय के कोशिश करत हों। हाँ। अउ ते हंस के जगत नहीं हस। का करबे भैया? हाँ, हाँ। रोज रोज के कार्यक्रम देवई में का होगे? आँखी बैरी रब ले लटक जथे। लटक जथे मोर भाई। उही ले बड़े बड़े सियान मन का कथे जानथस? का कथे गा? अजी बड़ा भाग्य मानुष तन पावा। ये तो बिल्कुल सही बात हे भैया, बहुत सुंदर बात ला बताथस गा। अउ जिही मेर पावा, हाँ। उही मेर सुत जावा। वाह रे, वाह रे, तुलसीदास के बाप। एला बने बतात हे कथों, जिही म पावा उही म सो जावा कहत ले देखे। तहन आते भर मांच में सुतत हस ते हा। ए, मैं तोला कथों, ते कोन से रामायण वाले मन के मुंह ले बात ला सुने हस? मेरा डोकरी दाई बताता है। डोकरी दाई बताता है, ले, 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 ले। बिना मतलब के सियान आदमी ल बदनाम करत हस। ए, ओए। तोर से धोखा होगे, गलती होगे, ते समझ नहीं सके भैया। हाँ। अरे ओकर कहे के मतलब ये हे कि जगह देख के गोठियाय बोले बर लगथे अउ जगह देख के सूते उठे बर लगथे भाई। एक काम कर। कैसे? कते मेर मेला जगह हे बता। हाँ। मैं सुते ल जात हूँ। सुते बर जावत हस? हाँ। अरे, अरे, मैं तोला वइसे थोड़ी बतावत हूँ। ये! तरमराहा नहीं तो, एती बर जावत हस, ओती जावत हस। अच्छा बता, तोर विचार का हे? सोना हे। ले देखे, एला सोना हे, अउ मोला गा? होना हे। ये? खुशी होना हे कहा। हाँ, ते सुत रहे तोर आघू में बइठ के मैं अइसे हंसत रइहूँ। मने मन के नहीं हो जाबे। ये, ये। हमन ला सोना नहीं हे मोर भाई। तब का? हमन ला जगना हे। जागना हे। रात भर। अबे जम्मो झन बइठ के देखत हे ना, हाँ। यहू मन ला संगे संग में रात भर जगाना हे भैया। भूपेश। हाँ जी। फिकर झन कर। नहीं करों गा। जतिक देखे ला हे। ये हमर दीदी महतारी मन, हमर जवान साथी मन। एमे से माइक लाल। माइक लाल? एक आदमी कोई सुत के बताए। या। अइसे दवई दूँ। अरे, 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 मैं वइसन नइ गोठियावत हँव, जइसन तैं सोचत हस। अरे देख, तैं बहुत बड़ी गलती करत हस, पहिली मोर बात ल सुन ले। अरे, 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 सुन, अरे नहीं गा, ये बेईमान नहीं तो, ए गांव में लान के बीच बस्ती में तैं मोला मार गारी खवा डारबे का? हैं? मैं कहीं बताएच नहीं हँव, अब ए डंडा लेके मारे पीटे बर जावत हस। कइसे? अब ये डंडा अभी मान लो कोनो लग जा रहतिस तब? पर जतिस। अरे पर जतिस मैं जानत हँव, हैं? पर जतिस तब कहत हँव। पर जतिस तब मर जतिस। अब ये पर भैया मन खड़े होके देखत हे, ओमन बने करे प्रकाश भैया, अइसे कहिके आज तोर चुमा लेतिस जी। एक झन अहू, दू झन में मोला लफड़ा होथे। लफड़ा होथे, ले, ले, ले। काला बताथों त काला समझथे ले देखे। ए प्रकाश, हमन ला कोई इंसान से लड़ाई झगड़ा नहीं करना नहीं करना हे। लड़ाई झगड़ा करे से बात जो बनत रहिथे, वो बिगड़ जाथे। बिगड़ जाथे। संबंध खराब हो जाथे गा। सही बात हे। ए भैया, ए जतका बइठ के देखत हे ना, हाँ। ए सब प्रेम के भूखे हे। प्रेम के भूखे। ये मन ला प्रेम से जगाना हे। अइसे? प्रेम से जगाना हे गा। आ दाई प्रेम करबो। आ त प्रेम से जगाना हे कथस का जी? कइसे कर डरही कथों मैं? अरे प्रेम से गोठियाना हे, अइसे कहा। आ त दाई के सियाना अवस्था म कान हे, नहीं सुने ही तीर में आ गोठिया लिही कहा। वइसे बात नहीं हे मोर भाई। हाँ। तोर बात ला दाई महतारी सुनत हे, हाँ। तभी तो मने मन में मुस्कुरावत हे गा। हाँ, सच हे। ए, बड़ा खुशी के बात हे भैया। हाँ। हमन ला सरेखा वाले भैया मन फोन करके नेवता दिस। दिस। कइसे कथे जानथस? हाँ। अरे हमर गांव मड़ई होवत हे, तुमन दोनों भाई आ जातेव का जी? मैं कथों, "हव भैया, आ जाबो।" नहीं, सांझ मुंधियार ले आहू जी कहिके बला रिहिस ले, त ये बेईमान हवा 12 बजे धर के ले आनिस। लेकिन मजा आगे प्रकाश। मजा आगे। जइसे हमन गांव में पहुंचेन, हाँ। हमर जवान साथी मन, हमर बुजुर्ग सियान मन कतका सुंदर हमर स्वागत सत्कार करिस, आनंद आगे। आनंद आगे। मजा आगे भैया। सांझ के टमाटर चटनी अउ मटर बना रिहिस। हाँ। अतका कन उपराहा दबाएंव। हाँ, हाँ। 5 बजे ले तरिया गे हंव। ले, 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 ले। ये बड़ा भारी वह महान काम कर डरे हे। तोर इही बात ला सुने बर बगल में खड़े हंव मैं। आ त खा ले हे तेला नी गोठियाबे का। ए प्रकाश, अरे सगा सोदर आबे तो खाना पीना देबेच करथे। देबेच करथे। मैं ये खाए पीए वाली बात नहीं कहत हंव। तब? मैं तो हमर भैया मन के प्रेम के बारे में प्रेम के बात हे। कि सचमुच हमन ला बहुत सुंदर प्रेम मिलिस। ए भैया, आए बर ए गांव में तो आगे हन। आगे। लेकिन काबर आए हन गा? काबर आए हन? काबर आए हन भाई? सरेखा वाला मन बलइन। बलइस गा। पिए खाए बर आए हन। एक अधिक हे मोर डोज हा। ले। उपराहा दुहूं त उल्टी कर दुहूं। उल्टी कर दी, हाँ। बांची तेल मल दुहूं तहने कर मुड़ी मारू तो दुहूं मैं हा। ये हमर गांव में पीना खाना वर्जित, कोई नहीं पिए खाए। वाह, अउ तरिया पार में डिस्पोजल अउ शीशी फेंकाए हे ते कोन सा? ये, वो डिस्पोजल के चक्कर में नहीं रहना हे तोला। ले, मैं देखबे नहीं करों, हटा। कतिक बेर वहाँ डिस्पोजल देखे चल दे हे बेईमान। ए प्रकाश, हमर गांव ला नशा मुक्ति ग्राम बनाना हे। हाँ। अइसे हमर जम्मो सियान मन के उद्देश्य उद्देश्य हे। ये पिए खाए वाली बात बिल्कुल नहीं करना। हाँ। अरे मैं तो हम दोनों भाई के किस्मत के गोठ करत हंव। किस्मत के बात हे। सुंदर आज हमर किस्मत मोर भाई। हाँ। जोन आज ये गांव में आके बड़ा सुंदर ये चार गंगा के दर्शन करे के अवसर मिले हे गा। भूपेश। हाँ। ते गंगा केहे, मोला एक ठन बात सुरता आगे भैया। का बात लगत हे जी? मोर डोकरा बबा मरिस। अच्छा, अच्छा, अच्छा। मोला किहिन गांव वाला मन। कइसे गा? बेटा प्रकाश। अरे बाप रे। तोर डोकरा बबा धर्मात्मा हे। ये बिल्कुल सही बात हे। गंगा ले जा। अच्छा, ओकर आस ला ठंडा करे बर। हाँ। अच्छा जी। मैं रहेंव। हाँ। बबा ल अलवा जलवा भूंजेंव। हाथ गोड़ ल सकलेंव। लान के देखथों ते नरवा में ये पानी बोहात हे गजबिज गजबिज। पानी बहात रहय संगवारी। लाने बबा ला। ये बड़ा पुण्य के काम करे मोर भाई। अउ अभी देखथों नहीं रे। हाँ। बबा के मुड़ी वही उफला हे का? अरे, वारे वारे मुड़ी कान ला खोजइया। जहाँ नदिया नरवा दिखत हे त अपन बबा के मुड़ी कान ला खोजत हे। अउ का कहत हे संगवारी हो, अलवा जलवा भूंजेंव कथे, जानो मानो कुकरी मछरी समझ गे हे। ये वइसे नहीं गोठियाय मोर भाई। अरे जेन आस ला लाय के ते यहाँ ठंड करेस ना, हाँ। वो सब एक में मिल गे। शामिल हो गे। दिखाई नहीं दे मोर भैया। सही बात। ए भैया, जेन बात ला मैं तोला बतात हंव ते समझ नहीं सकत हस। हाँ। लेकिन ते जो कहत हस वो भी बड़ा सुंदर गोठ हे। एला ते गंगा कहत हस नहीं? हाँ। अरे सच में दुनिया एला गंगा हे कहिथे। कहिथे। पर ये गंगा ला के प्रकार के नाम से जानथे तोला मालूम हे? नहीं हे। वइसे गंगा ला तीन प्रकार के बताए गे हे। तीन प्रकार के। पहली नंबर के गंगा कोन हे? कोन हे गा? ओ नाम के होथे गा। समझ गेंव। कइसे भाई? मोर मौसी सास के नाम हे। ये बहुत सुंदर बात ला कहाथे संगवारी हो। अरे वइसने च ला कहिथे नाम रूपी गंगा। अउ दूसरे नंबर के गंगा वो हरे भैया। हाँ। जब हम सबेरे सबेरे सो के उठथन अउ वो नदिया नरवा में नहाए धोए बर जाथन। जाथन। जे नदिया में बहात रहिथे पानी। पानी, पानी। ओला जल रूपी गंगा कथे गा। अउ कच्ची? हाँ। वो खोदरा म रहिथे ते कोन सा वाले? अरे ओला भी जल रूपी गंगा कथे। मने ओमन मौसी बड़ी भाई बहिनी। भाई बहिनी हे। अरे खोदरा में रहे या डिपरा में रहे, पानी ला जल रूपी गंगा ही किथे। एके। ए सब एके। अच्छा, अच्छा, अउ तीसरे नंबर के गंगा वो हरे भैया, हाँ। जेन ला देखे बर आज हम दोनों भाई ग्राम साल्हेटोला चारामा जिला कांकेर से गांव में आहन। हाँ। अपन ये दोनों आँखी से देखत हन। देखत हन। ये संत समाज रूपी गंगा के बात गा। अइसन गंगा के मैं बार बार प्रणाम करत हूँ। जय जय हो गंगा मैया। जय। ये ले, इही ले बतावत रहे हँव। समझ गया। अब ते जान गे। हाँ। अउ सुनत हस मोर भाई। हाँ। यही समाज रूपी गंगा के कहना हे गा। कैसे गा? कि भूपेश भैया के हमला कुछ सुनाए के कोशिश करिस। हाँ। प्रकाश भैया कतक देर सुनाही, अइसे करके तोर आसरा लगा हे बेईमान। मतलब नंबर मोर हे। तोर हे गा। भैया। हाँ। भगवान की स्तुति करे के पहले हाथ ला छोड़े ल पड़थे। ये बिल्कुल सही बात हे। आँखी बंद करके ध्यान लगाना पड़थे। चल, मैं सुंदर ध्यान लगा के सुनत हूँ। चल, मैं कोशिश करत हूँ। चल, चल, चल। या, ये, ए हाँ, कुछ गोठियाबे कि अइसे मटकतेच रहिबे? अता दम तो धर। अरे जल्दी गोठिया, तोर बात सुने बर हमर जम्मो साथी मन तरस गे हे गा। चल, चल, मैं कोशिश चल, चल। त ते मुही ल काबर देखथस भौजी? तोर देखई मोर ध्यान बिगड़ जाथे ले बा। बेईमान नहीं तो। मुहूँ ल तोपत हस। यहाँ ते हाँ नाचा गम्मत करे बर आहस, त तोला नहीं देखही जी। हाँ ले, रात भर मुही ल देखबे। ए, तोला तोर काम ला करना हे। ले झन देखबे खिस। चल। चल। हे, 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 हे। आहा। ला, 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 ला। अच्छा जी। लू, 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 लू। माँ कसम, बड़ा डेंजर आदमी यार। एक आध बार मारथों ना, तरी डहन टेटका सन के ले कर देबे। एला मैं कहीं सुनात बतात हे कहत हों, त हे, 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 ले, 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 ले लगे हे। अ त स्वर धरत हों का जी? त कते संसार के कलाकार इसने स्वर धरथे बता? कांकेर जिला से सरेखा तक पहुंचे हों। वाह रे, वाह रे, कांकेर जिला वाले। ते बनाए के चक्कर में रहे। ते बिगाड़ दे। मैं बिगाड़ दे? अच्छा, तो चल फिर से बनाए के कोशिश कर। चल, चल, चल। चल। आयो नहीं घनश्याम। जय हो, जय हो, जय हो। मुन्नी हो गई बदनाम, लंबी जुदाई, चार दिनों का प्यार वो बड़ा है, लंबी जुदाई, लंबी जुदाई, आयो नहीं घनश्याम। वारे, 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 लंबी जुदाई वाला। भगवान जाने कौन से दुनिया के घनश्याम ला बलात हे, अभी तक समझ में नहीं आथे मोला। अब एक बेर मारबे त रब ले भगा जाथस। जब ते मार ले इतना डरथस तो गलती काबर करथस? त दूसरिया डोज में बुखार धरथे। हाँ, ये हमें वैक्सीन लगा बर हों, बेईमान नहीं तो। एला मैं सुंदर भगवान कृष्ण कन्हैया के पुकार करत हे कहत हों। तले देखे संगवारी हो, एला कते मुन्नी के सरोखा पड़े तो हम मुन्नी बदनाम होगे कहि चिल्लावत हे। ते समझ नहीं पाए। काला समझबे तोर बात ला? मैं भगवान कृष्ण अउ मीरा के बात ला बतावत हों। अच्छा, ए भगवान श्री कृष्ण ला सब जानथे, सब पूजा करथे। हाँ। ये मीरा कोन ए गा? ओकर भक्त हे, ओकर दीवानी। अच्छा, भगवान श्री कृष्ण के भक्त हरे। इतना सुरता करे बिचारी मीरा भगवान कृष्ण के। अच्छा, अच्छा, अच्छा। कब आओगे घनश्याम? ओहो। मोहे दर्शन दोगे घनश्याम? दर्शन के प्यासे रहिस गा। वही ले तो कहत हों गा। अच्छा। आयो नहीं घनश्याम। अइसे मीरा हर कहत, कहत हे। मीरा कहत कहत मुन्नी हो गे रहिस। या। त ते हर मार नहीं खाबे त मैं ह मार खाहूं। कोनो दिन कुटकुट ले मारही तोला कोनो और बेईमान। आ त मात्रा थोड़ा बहुत सुधार नहीं सकस? ए प्रकाश, मात्रा सुधारे में काम नहीं चले मोर भाई। हाँ। सुनत हस गा, यहाँ हमर बड़े बड़े बुजुर्ग सियान मन बैठे हे। बैठे हे। ओमन का किथे जानथस? हाँ। अरे जब भी कोई बात ला गोठियाना हे तो सोच समझ के गोठियाओ। हाँ। कोनो ला दुख मत लगे, काकरो आत्मा में ठेस मत पहुंचे। हाँ। अउ जब बातचीत करे बर नहीं जाना हो तो कोई सियान के बताए हुए दिखाए हुए रास्ता में चलो। बबा के हाथ ला धर के चलत रहेंव। ये बहुत सुंदर करत रहिस गा। बबा ह मर गे। ओहो। काकर ला धरों? अरे कोई सियान अच्छा से बात बताथे, त वो बात ला लेके चलना हे तो जिंदगी के सारा रास्ता ही सुधर जाए। ले सरेखा वाला मन के सियान के हाथ ला धर के चल। बिल्कुल सही बात हे मोर भैया। चल। चल, चल गा। तो गंगा मैया के चरण कमल। कमल भैया, चरण कमल। तो गंगा मैया के चरण कमल और सदा करो प्रणाम। प्रणाम है भैया, प्रणाम है मोर भाई। अरे जय हिंद, वंदे मातरम। मातरम। मुरलीधर। अरे आज अतका सुंदर बात तो बताए कि मोर मन ल गदगद कर दे मोर भैया। ए प्रकाश, सुनत हस गा? हाँ। जब ले ते मंच में आहस, बार बार गंगा मैया के बखान ल करत हस, लेकिन हमर जम्मो साथी मन जानना चाहत हे कि ते कौन सी गंगा के बात करत हस गा? भैया, हाँ। मैं तो हमर छत्तीसगढ़ में विराजमान हे ते गंगा के बात करत हूँ भैया। हमर छत्तीसगढ़ में? छत्तीसगढ़ में। वाह संगवारी वाह, बहुत सुंदर बात ला सुरता करे हस मोर भाई। अरे जब जब ये छत्तीसगढ़ के बात याद आथे, ये मोर मन तो खुशी से हरिया जाथे। हरिया जाथे। काबर जानथस संगवारी? हाँ। अरे जेन छत्तीसगढ़ के पवित्र माटी में, माटी में। वो कतको बड़े बड़े देवी देवता के बसेरा हे। ऋषि मुनि के डेरा हे भैया। आज यही देवी देवता के कारण हमन गांव गांव में मड़ई मेला मनाथन, तीज त्योहार करथन। ये हमर छत्तीसगढ़ के परंपरा हे भैया। बड़ा किस्मत वाले मोर भाई, जो ये छत्तीसगढ़ के पवित्र माटी में हम दोनों भाई के जन्म होय। जन्म होय। लेकिन ये धरती में आके केवल एक ही ठन बात मरे। केवल माया मोह में बंधा गे भैया। ये माया मोह काम नहीं आय भैया। छोड़े ल पड़ही भैया। काबर जानथस संगवारी? हाँ। जेन छत्तीसगढ़ महतारी हर आज हम सब ला अपन लइका समझ के सुंदर अपन गोद में जगह दे हे। खिलाए हे भैया। अरे जेन धरती में हम जियत खाथन, ये धरती माता ला दिनों दिन भूलते जावत हन। आज मौका हे भैया, ये धरती दाई के बखान ला कर लेथन। सही बात ला कहत हस मोर भाई। हाँ। ये प्रकार। हरी धरती माँ जनम धरे वो। हाँ भैया, ये छत्तीसगढ़ के माटी में जनम ले मोर भाई, ये छत्तीसगढ़ के माटी में। आई धरती माँ जियो मरो। मोर छत्तीसगढ़ के माटी, तोला सुत उठ के पाँव परा। मोर छत्तीसगढ़ के माटी, तोला सुत उठ के पाँव परा। ओ छत्तीसगढ़ महतारी की जय हो। ये प्रकाश, ते रोज पूजा करबे, दिन रात सेवा करबे, ओकर बाद भी ये धरती माता के कर्ज ला नहीं चुका सकस। काबर जानत हस संगवारी? हाँ। काबर कि हम सबके जिंदगी जो हे ना, केवल छोटे से हे गा। कब काकर साथ में का हो जाही, तेकर कोई गारंटी नहीं। नहीं हे भैया। हम सबके जिंदगी केवल 4 दिन के हे। 4 दिन के हे भैया। ये 4 दिन के मड़ई के समान हे मोर भाई। हाँ। जैसे आज हमर गांव में सबेरे से शाम तक मड़ई लगे रहिसे ना, और अभी मड़ई हर सबो उरक गे मोर भैया, वैसने हम सबके जिंदगी के एक दिन अंत होना निश्चित हे भैया। निश्चित हे। ए भाई, आज मैं तोला यही बात ला बताहूं गा। हाँ। ये जिंदगी है 4 दिन का मेला। केवल 4 दिन के मेला हे भैया, फिर अंधियारी रात हे गा, जेन अंधियारी रात में हम सब ला एक दिन समा जाना। ये जिंदगी है 4 दिन का मेला। सबको जाना है अकेला, जिंदगी है 4 दिन का मेला। सबको जाना है अकेला, जिंदगी है 4 दिन का मेला। सबको जाना है, सबको अकेला जाना है मोर भाई। सबको आना है अकेला, सबको जाना है अकेला। जब भी ये दुनिया में इंसान जनम लेथे ना, हाँ। त जानथस, अपन मुट्ठी ला बंद करके आ रहिथे। आ रहिथे। काबर? काबर के मुट्ठी में हजारों खुशी, हजारों उम्मीद लेके दुनिया में पैदा होय रहिथे। सही बात है भैया। और जब ये दुनिया छोड़ के चले जाथे ना, हाँ। तो सारी उम्मीद यही छोड़ चले जाथे। छोड़ जाथे। फिर ओकर हाथ जो है वो खुल जाथे। खुल जाथे भैया। ए भैया, बस आज यही बात ला तोला सुनावत हूँ। ये जिंदगी है 4 दिन का मेला। सबको जाना है अकेला, जिंदगी है 4 दिन का मेला। सबको जाना है अकेला, जिंदगी है 4 दिन का मेला। उड़ा ले, अरे मोटर कार बंगला गाड़ी बना ले, कोई काम नहीं आने वाला नहीं है भैया। जब भी इंसान ये दुनिया से चले जाही, हाँ, तो अकेला ही जाही मोर भाई। जानथस, ये सब चीज कोई महत्व नहीं गा। अरे सार हे तो केवल प्रेम और व्यवहार। हाँ। बस यही जिंदगी में साथ बांटेगा। सही बात है भैया। बस यही दुनिया की सबसे बड़ी सच्चाई है। हाँ। बताओ, ये जिंदगी है चार दिन का मेला। जय जोहार संगवारी हो, अगर आप मन ला हमर वीडियो पसंद आइस होही, तो वीडियो ला लाइक करो और चैनल ला सब्सक्राइब जरूर करो। और हाँ, बेल आइकन ला जरूर दबाहू, ताकि हमर नवा अवइया वीडियो आप मन ला सबले पहिली मिले। जय जोहार, जय छत्तीसगढ़।